औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, कहिड़ा हाल आहिनि? ठीकु आहियो? उमीद त तव्हीं सभु ख़ैरियत सां हूंदा। मेहरान अकेडमी में एरर डिटेक्शन जे हवाले सां वीडियो खणी आयो आहियां। एरर डिटेक्शन जेको आहे STS में जिन बि दोस्तनि अप्लाई कयो आहे IBA खां 5 खां 15 स्केल में, उन में एरर डिटेक्शन जो क्वेश्चन ईंदो, उन में 5 सवाल लाज़मी ईंदा। तंहिं करे हीअ वीडियो उन्हनि लाइ तमामु ज़रूरी आहे, अहम आहे जिन बि IBA में 5 खां 15 स्केल में अप्लाई कयो आहे। हिन वीडियो खे एंड ताईं ॾिसिजो, इनशाला तव्हां लाइ फ़ाइदेमंद साबित थींदी। ऐं जिन दोस्तनि मुंहिंजे चैनल खे अञा ताईं सब्सक्राइब न कयो आहे, उहे मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कनि, बेल आइकन ते ज़रूरु क्लिक कनि त जीअं जेको आहे सभ खां पहिरीं जेको मुंहिंजी वीडियो अपलोड थिए उहा तव्हां ताईं पहुची वञे। अचो त हलूं था एरर डिटेक्शन ॾांहुं। क्वेश्चन नंबर पहिरियों आहे, although the quantity was small, we had supplies enough to finish the experiment। दोस्तों, कुछ ॾींहं पहिरीं जेको आहे मूं यूज़ेज ऑफ इनफ जी जेको आहे वीडियो छॾी हुई नेट ते। जिन दोस्तनि यूट्यूब ते उहा वीडियो न ॾिठी आहे त उहा ॾिसी वठनि उहा वीडियो, त उन में तव्हांखे इनफ जो इस्तेमालु सम्झ में अची वेंदो। अच्छा, हिन जुमिले में जेको आहे असांजी जेका ग़लती आहे उहा आहे इनफ वारी ग़लती, माना असांजी जेका ग़लती ॻोल्हींदासीं उहा आहे सी, इनफ। हाणे ॾिसो हिते सप्लाइज़ लॻो पियो आहे। सप्लाइज़ हिकिड़ो छा आहे? सप्लाइज़ हिकिड़ो नाउन आहे। छा आहे? हीअ नाउन। हाँ, मूं इनफ में सम्झायो, इनफ वारी वीडियो में सम्झायो, जेकॾहिं नाउन जे अॻियां इनफ अचे त माना उहा असांजी मिस्टेक आहे, छो जो इनफ हमेशह नाउन खां पहिरियां ईंदो आहे। ठीकु आहे, इनफ नाउन खां पहिरियां ईंदो आहे, त माना हिन जो सही जुमिलो जेको थींदो उहो इनफ अॻियां ईंदो, त हीअ असांजी ग़लती आहे। माना असांजो जेको सही जवाबु थींदो उहो थींदो सी। क्लियर? ओके, हलो त क्वेश्चन नंबर 2 ॾांहुं हलूं। क्वेश्चन नंबर 2 आहे, डिस्पाइट द टाइम ऑफ द ईयर yesterdays temperature was enough hot to turn on the air conditioning। ठीकु आहे, हाँ हिते वरी बि जेको आहे इनफ जो इस्तेमालु थियो आहे। हीउ जुमिलो सॼो सही आहे, हिते ग़लती वरी बि असांजी इनफ में ई आहे, छो जो हिते हॉट लॻो पियो आहे। हॉट जेको हूंदो आहे उहो आहे एडजेक्टिव, ऐं मूं वीडियो में इनफ वारी वीडियो में इहो ई सम्झायो हो त इनफ जेको इस्तेमालु थींदो आहे उहो एडजेक्टिव या एडवर्ब या नाउन सां इस्तेमालु थींदो आहे। जेकॾहिं एडजेक्टिव या एडवर्ब अचे त इनफ जेको आहे उन्हनि जे अॻियां लॻंदो, जेकॾहिं नाउन अचे त इनफ हुन जे पुठियां लॻंदो। ठीकु आहे, हिते इनफ जेको आहे हिन जे अॻियां लॻो पियो आहे, हिन जे अॻियां लॻो पियो आहे, त हिन इनफ खे असांखे हुन पासे खणी ईंदा। असांजी जेका जुमिले में ग़लती आहे उहा आहे इनफ वारी, त असांजो जेको सही जवाबु थींदो उहो थींदो सी, इनफ। इहो सही आहे। ठीकु आहे, इनफ जो यूज़ेज त मूं सम्झाए छॾियो। हाँ, हिन में पाण सिर्फ़ु एरर ॻोल्हे रहिया आहियूं, त एरर कहिड़े जुमिले में आहे, त एरर असांजी सी वारे जुमिले में आहे, इनफ वारे जुमिले में। क्लियर? अच्छा, उन खां पोइ नंबर 3 आहे, these televisions are all too expensive for we to buy at this time, but perhaps we will return later। हाँ, हिन में ॾिसो these ए में ग़लती आहे, या टू एक्सपेंसिव में ग़लती आहे, या वी टू बाय में ग़लती आहे, या दिस टाइम में ग़लती आहे। हीअ बज़ार जुमिलो ॾिसण में सही पियो अचे, पर हिन में ग़लती आहे, छो जो हितां खां जुमिलो हेसि ताईं जेको आहे कंप्लीट जुमिलो आहे, त हितां खां वरी ऑब्जेक्टिव शुरू थो थी वञे। त जॾहिं ऑब्जेक्टिव शुरू थिए त ऑब्जेक्टिव में जेको आहे वी जो ऑब्जेक्टिव केस हमेशह अस हूंदो आहे। छा हूंदो आहे? अस हूंदो आहे। त असांजी जेका ग़लती आहे उहा सी में आहे, त असांजो जेको सही जवाबु थींदो सी थींदो। हिते वी लॻो पियो आहे, हिन जो ऑब्जेक्टिव केस लॻंदो, अस लॻंदो। इहा ई असांजी ग़लती आहे जुमिले में, सी असांजो सही जवाबु आहे। अॻिते हलूं था। क्वेश्चन नंबर 4 आहे, ही हैज़ बिन ट्राइंग सिंस 2 years। दोस्तों, हाँ, सिंस ऐं फार जे बारे में अञा मूं वीडियो ठाही कोन्हे, उन जा इस्तेमालु सेखारे कोन्हनि। सिंस हमेशह पॉइंट ऑफ द टाइम लॻंदो आहे, ऐं फार हमेशह पीरियड ऑफ द टाइम लॻंदो आहे। हिते पीरियड ऑफ द टाइम आहे 2 years, 2 सालनि जो अरसो आहे। ठीकु आहे, पीरियड ऑफ टाइम आहे, त हिते सिंस कोन लॻंदो, हिते छा लॻंदो? फार लॻंदो। जेकॾहिं सिंस तॾहिं लॻे आहे जॾहिं हिते पॉइंट ऑफ टाइम हुजे, माना को टाइम ॾिनो हुजे। मिसाल तौरु 2 AM, ठीकु आहे, या 2006 को बि टाइम मिलियल हुजे तॾहिं पाण हिते सिंस लॻायूं। त हिते पीरियड ऑफ टाइम आहे, त हिते जेको आहे फार लॻंदो। इहा ई असांजी मिस्टेक आहे, असांजो सही जवाबु सी थींदो।
उन खां पोइ 5 आहे when he was walking in the street he was arrested। हाँ दोस्तों, हिन में जेका ग़लती आहे उहा आहे वेन में। दोस्तों WH वारा वर्ड अञा मूं वीडियो ठाही कोन्हे, इनशाला जल्दी ठाहींदुसि। त ही वेन जो इस्तेमालु हिते कॾहिं कोन थींदो, ठीकु आहे। वेन जो इस्तेमालु तॾहिं थींदो आहे जॾहिं असांखे को ख़ासि टाइम जेको आहे पुछिणो हुजे कंहिंखां, को वक़्तु पुछा करिणो आहे, या ठीकु आहे। वेन डू यू गेट अप, हाणे हिन में ॾिसो टाइम अची वियो, वेन डू यू गेट अप टाइम हुजे, हिन में को बि टाइम कोन्हे। वेन ही वाज़ वॉकिंग, ही टाइम आहे कोन, हिते टाइम असांखां पुछे ई कोन पियो करे। हाणे हिते ॿ एक्शन ॾेखारे पियो, वेन ही वाज़ वॉकिंग इन द स्ट्रीट ही वाज़ अरेस्टेड। जॾहिं ॿ एक्शन अचनि, हिकिड़ो ही एक्शन आहे, ॿियो ही एक्शन आहे, जॾहिं ॿ एक्शन शो करे त उते कॾहिं वेन कोन लॻंदो। इहा ॻाल्हि यादि करे छॾियो, ॿ एक्शन जुमिले में शो थियल हुजनि, ठीकु आहे, उते वेन कोन लॻंदो, उते लॻंदो वाइल। छा लॻंदो? वाइल। इन तरीक़े सां तव्हांखे वाइल जो बि इस्तेमालु अची वेंदो। त वाइल तॾहिं लॻंदो जॾहिं जुमिले में ॿ एक्शन ॾेखारे, ऐं वेन तॾहिं लॻंदो जॾहिं जुमिले में को टाइम, पर्टिकुलर टाइम जेको आहे पुछा करण जो हुजे, तॾहिं वेन इस्तेमालु थींदो। हिते वेन लॻो पियो आहे त असांजी ग़लती, जुमिले में जेका वेन आहे हिते वेन कोन लॻंदो, हिते वाइल लॻंदो। क्लियर? उमेदु आहे त हीअ वीडियो तव्हांखे सुठी लॻी हूंदी, पसंदि कंदा, ऐं मुंहिंजी वीडियोज़ खे लाइक कयो, पंहिंजे दोस्तनि ताईं पहुचायो, मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो। थैंक यू, अल्लाह हाफ़िज़, पंहिंजो ख्यालु कयो।